जय श्रीमन्नारायण। अथ नारायण कवच। राजोवाच यया गुप्त सहस्राक्ष शवाहन् रिपुसैनिकान् क्रीडन्नीव विनिर्जित्य त्रिलोक्या बुभुजे स्त्रियम् भगवंस्तन्माख्यायि वर्त्मनारायणात्मकम् यथा तत्तायिन शत्रुन् येन गुप्तो जयन्मृधे। श्रीशुक उवाच भृतः पुरोहितत्वाष्ट्रो महेन्द्रायानुपृच्छते नारायणाख्यं वर्त्माह यदि हैकमना शृणु। विश्वरूपौवाच धौताङ्घ्रिपाणिराचम्य सपवित्र उदङ्मुखः कृतस्वाङ्गकरन्यासो मन्त्राभ्यां वाग्यतः शुचिः नारायणमयं वर्त्म सन्नयेद्भय आगते पादयोर्जानुनोरुर्वोरुदरेरिद्यथोरचे मुखे शिरस्यानुपूर्व्याद् ओङ्कारादिनि विन्यसेद्। ॐ नमो नारायणायेति विपर्ययम् अथापि वा करन्यासं ततः कुर्याद् द्वादशाक्षरविद्यया प्रणवादियकारान्तम् अङ्गुल्यङ्गुष्ठपर्वशो न्यसेद्हृदय ओङ्कारं विकारं मनुमूर्धने शकारं तु ध्रुवोर्मध्ये णकारं शिखया दिशेद् बेकारं नेत्रयोर्युञ्ज्याद् नकारं सर्वसन्धिषु मकारम् अस्त्रमुद्दिश्य मन्त्रमूर्तिर्भवेद्बुधः सविसर्गं फणन्तं तत्सर्वदिक्षु विनिर्दिशेद्। ॐ विष्णवे नमः इति आत्मानं परमं ध्यायेत् ध्येयं षट्शक्तिभिर्युतं विद्या तेजस्तपो मूर्तिरिमं मन्त्रमुदाहरेत्। ॐ हरिर्विदद्यान् मम सर्वरक्ष्यान्यस्ताङ्घ्रिपद्म पतगेन्द्रपृष्ठे दरारि चर्मासि गदेषु चाप पाशान् दधानोष्टगुणोष्टबाहुः जलेषु मां रक्षतु मत्स्यमूर्तिर्यादो गणेभ्यो वरुणस्य पाशात् स्थलेषु माया भटुवामनोऽव्या त्रिविक्रमखे भतु विश्वरूपः दुर्गे स्वटव्यादिमुखादिषु प्रभो पायान् नृसिंहो सुरयूथ पारिः विमुञ्चतो यस्य महाट्टहासं दिशो विनेदुर्न्यपतंश्च गर्भाः रक्षत्त सौमाध्वनियज्ञकल्पः स्वदष्टयो नित्यधरो वराः रामोद्रिकूटे स्वथ विप्रभाषे सलक्ष्मणो व्याद्भरताग्रजोष्मान् मामोग्रधर्मादखिलात् प्रमादान् नारायणः पातु नरश्च हासात् दत्तस्य योगात् अथ योगनाथ पायात् गुणेशः कपिलकर्मबन्धात् सनत्कुमारो भतु कामदेवाधैर्शीर्षा मां पतिदेव हेलनात् देवर्षिवर्यः पुरुषार्चनान्तरात् कूर्मो हरिर्मां निर्याद शेषात् धन्वन्तरिर्भगवान् पात्वपथ्यात् द्वन्द्वात् भयादृशवो निर्जितात्मा यज्ञश्च लोकादवतात् जनान्तात् बलो गणात् क्रोधवशादहीन्द्रः द्वैपायनो भगवान् अप्रबोधात् बुद्धस्तु पाखण्डगणात् प्रमादात् कल्की कले कालमलात् प्रपातु धर्मावनायोरुकृतावतारः मां केशवो गदया प्रातरभ्यात् गोविन्द आसङ्गमवात्तवेणोः नारायणः प्राणोदात्त शक्तिर्मध्यं दिने विष्णुररिन्द्रपाणि देवोपराह्णे मधुहोग्रधन्वा सायं त्रिधामावतु माधवो मां दोषे ऋषिकेश उतार्धरात्रे निशीथ एको वतु पद्मनाभः श्रीवत्सधामा पररात्र ईशः प्रत्युष ईशो श्रीधरो जनार्दनः दामोदरो व्यादनुसन्ध्यं प्रभाते विश्वेश्वरो भगवान् कालमूर्तिः चक्रं युगान्ता नलतिग्मनेमि भ्रमत्समन्तात् भगवत्प्रयुक्तं दन्दग्धिदन्दग्ध्यरिसैन्यमाशो कक्षं यथा वातसखो हुताश गदेश निस्पर्शन विस्फुलिङ्गे निस्पृढ्य निस्पृण्ड्यजितप्रियासे कुष्मण्डवैनायक यक्षरक्षो भूतघ्राश्चूर्णयचूर्णयारिन् त्वं यातु धान प्रमथ प्रेतमातृन् पिशाच विप्रग्रह घोरदृष्टिन् दरेन्द्र विद्रापय कृष्णपूरितो भीमस्वनो रे हृदयानि कंपयन् त्वं तिग्मधारा शिवरारि सैन्यम् ईश प्रयुक्तो मम छिन्दि छिन्दि चक्षुंषि चर्म क्षतचन्द्र छादयद्विषामघोनां हरपापचक्षुषां
यन्नो भयं ग्रहेभ्यो भूतकेतुभ्यो नृपेभ च सरीसृपेभ्यो दंष्टिभ्यो भूतेभ्यो हव्येव वा सर्वाण्येतानि भगवन्नामरूपास्त्रकीर्तनात् प्रयान्तु सक्षयं सद्यो येन श्रेयप्रतीपका गरुडो भगवान् स्तोत्रस्तो वच्छन्दोमय प्रभो रक्षत्वशेषकृच्छेभ्यो विश्वक्षेण स्वनामभिः सर्वापद्यो हरिर्नाम रूपयानायुधानि न बुद्धीन्द्रियमनप्राणान् पान्तु पार्षदभूषणाः यथा हि भगवानेव वस्तुतः सदसच्च यद् सत्येनानेन न सर्वे यान्तु नाशमुपद्रवा यथैकात्म्यानुभावानां विकल्परहितः स्वयं भूषणायुधलिङ्गाख्या धत्ते शक्तिस्वमायया तेनैव सत्यमानेन सर्वज्ञो भगवान् हरिः पातु सर्वैश्वरूपैर्न सदा सर्वत्र सर्वगः विदिक्षुदिक्षुर्धमदः समन्तादन्तर्बहिर्भगवान् नारसिंहः प्रहापयन् लोकभयं स्वनेन स्वतेजसा ग्रस्तसमस्ततेजा मघवन्निदमाख्यातं वर्त्मनारायणात्मकं विजेष्यञ्जसा येन दंशितोऽसुरयोधपान् एतद्धारयमाणस्तु यं यं पश्यति चक्षुषा पदा वा संस्कृते सद्य साध्वसात् स विमुच्यते न कुतश्चित् भयं तस्य विद्यां धारयतो भवेद् राजदस्युग्रहादिभ्यो व्याघ्रादिभ्यश्च कर्हिचिद् इमां विद्यां पुरा कश्चित् कौशिको धारयन् द्विजः योगधारणया स्वाङ्गं जहौ स मरुधन्वने तस्योपरि विमानेन गन्धर्वपतिरेकदा ययौ चित्ररथस्त्रिभिर्भृतो यत्र द्विजक्षय गगनान्यपतः सद्य सविमानो ह्यवाक्षिरा सबालखिल्यवचनाद् अस्तिन्यादाय विस्मृत प्राच्य प्राची सरस्वत्यां स्नात्वा धाम समन्वगाद् श्रीशुकोवाच यैदं शृणुयात् काले यो धारयति चादृत तं नमस्यन्ति भूतानि मुच्यते सर्वतो भयात् एतां विद्यामधिगतो विश्वरूपात् सतक्रतु त्रैलोक्य लक्ष्मी बुभुजे विनिर्जित्य मृदेशुरान् जय जय श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां षष्ठम स्कन्धे नारायण वर्तमान कथनं नाम अष्टमोऽध्याय श्री हरये नमः जय श्रीमन्नारायण।